आपण माने बहुत प्रकार चॉकलेट खाइथिबे। आज अदारे तैयारी गोटे चॉकलेट खाई देखंतु केमती लगुच। ठंडा काश पाई भी बहुत भल। अदा को प्रथमे अदा को आनिबो भल कि धोई धुआ दब। धोईकिरी ताकू चोपा भल कि छड़े दब। तापर टिक टिक करिकिरी ग्राइंडर कप रे ताकू भल कि पूरा पेस्ट कर दब। पेस्ट हो सारा परे पेस्ट हो जाऊ तापरे गैस लगेबे कड़ई बसेबे किछि गुड़ हेतिरे पकेबे। परिमाण सेमती किछि नाही अनुमान करिकि टिके पकेबे। आ गुड़ टिके मेल्ट ही आसिला बेलू पानी गुड़ हेले तो बहुत भल। जदि नाही ताहले भेली गुड़ आनिकि टिके ताकू मेल्ट करिवे। मेल्ट हो गला परे टिके भल कि टिके एपट सेपट कर दियंतु जेंति मेल्ट हो जिवो। गैस ना सिम कर दियंतु टिके मेल्ट हो जाओ। अपेक्षा करेंगे मेल्ट टिके हो गलाठू एपट सेपट टिके करथिबे मझिरे मझिरे मेल्ट हवा पर्यंत। देखिए खाइबे केमती लगुच कहबे। आ छोट छुआ भी बहुत भल खाई पारे। चॉकलेट भाविकी खाइबे किछि जना पड़िबनी। अदा भी पोड़ीबनी बेसी राग आसबनी। अदा को पकईदेवे ग्राइंडिंग करथिबा अदा को एथिरे पकईदेवे। तापर एपट सेपट करी चलिए जेपर्यंत भल कि टिके चॉकलेट परिका न होईची। तो भल कि एपट सेपट करिवे करिवे के बहलिया हो जावा दरकार। गोटे प्लेट आनिबे प्लेट रे भल भाव रे तेल मारदेवे। भल कि घांटू थिबे भल कि घांटी कि जेपर्यंत बहलिया न होईची से पर्यंत घांटी चली थिबे। देखुथिबे मझिरे मझिरे केमती बहलिया। गोटे गिनारे टिके पानी आनिबे सेतरे टिके नाको पकेइकी देखिबे जे से गोल हो गलानी ता माने से हे आसलानी। आ तापर प्लेट रे तो तेल मार देथिबे आगरु प्लेट रे तेल मारथिबे गोटे गोटे चामच लेखाए प्लेट रे थोई थोई देबे। मोटी चामचटा आनी से पिठापतिया रे थोई थोई दउची। आ गोटे गोटे चामच अधिका देबेनी गोटे गोटे चामच जदि गोटे गोटे चॉकलेट हैला परिका छुआ माने खुशी रे जेमती खाइबे। आ गोटे गोटे चामच हैला परिका थोई थोई देबे। तापर पानी हाथ होइकी ताकू छोट छोट गोल करिवे नले हाथ ताती जीवो। छोट छोट गोल कर देबे। हाथ दी हाथ लगेइकिरी ताकू गोल गोल करी थोई देबे। से ठंडा हो गले पूरा टाण हो जिवो जेन चॉकलेट परिका। सेमिति अदा गुड़ा खाई होनी छुआ माने देखिए सबू खाए दीटा तीनटा चारटा लेखाए जणके खाइदेवे खुशी रे। एथर देखंतु केते सुंदर देखा जाउची। हाथ रे धरिले पूरा टाण टाण हेकी चॉकलेट